भैया लोग नमस्ते प्रणाम, कैसन बनी जा। रउरा सबके हमारे चैनल विश्वा शक्ति फिल्म में स्वागत बाटे। रउरा सबके बीच आज सुबह बहुत ही सुंदर बवाल धमाल और गीत रिलीज भइल बा, जौन गीत के नाम है पिया जी के लुंगी। इ गाना स्पाइस रिकॉर्ड से रिलीज भइल बा। रउरा सबके बता दी इ गाना के गईले बड़े आप सबके प्यारा दुलारा चहेता अभिनेता प्रमोद प्रेम यादव जी ने, और उनके साथ दे रही है भोजपुरी के सुपरस्टार गायिका अंदया सरगम जी ने, और गीत के लिखले बने इतना बेदर्दी जी ने, म्यूजिक से सजेले बने आर्यन शर्मा जी ने। इ गीत इतना बवाल धमाल बा कि रउआ सब सुनम जा तो दिल गदगद हो जाई। अगर रउआ सब अभी तक ये गाना के नहीं सुन ले तो रउआ सब जाई जा स्पाइस रिकॉर्ड सर्च करी जा, गाना का भरपूर आनंद ली जा। अभी तक ये गाना 1 घंटा में 1.5 लाख से ऊपर भी सुन सकल बड़े लोग। रउआ सबके हमारे वीडियो कैसन लगल? अगर अच्छा लगल तो लाइक करम जा, कमेंट करम जा। अगर चैनल में नए बन जाए तो चैनल के सब्सक्राइब कर लीजा। तब तक खातिर मिलत अगला वीडियो में। जय हो भोजपुरिया समाज।